जय सेवालाल, जय भवानी। आज आरमूर बंजारा संगम आध्वर्यमेर माई आरमूर नडी ओड्डुमा पट्टणमेर माई गोरूर सांप्रदाय पंडुग गोरबाई उंदूर तीज पंडुग आज 9 दिनेती हम घनंगा दाड़ी कर्रेचा। कुंवारी छोरी आवड़ी काड़ीकी उपास रेताणीन ए गाउन आज अत्रा एती मुलचाईस कतो उंदूर गोपतनम। आज भारत देशमेर माई गोरूर कुणसी पंडुग छगन कताणी कतो पेद्द एत्तुना ई तीज पंडुग। ए तीज पंडुग सारू हमार गोर भाई चाला निष्ठती ए तीज पंडुगन करच। ई पंडुग करजेर पाछे गोरूर संस्कृति सांप्रदायम कायम छ जगणो ए तीज पंडुगर माई मालम वेजाच। कुंवारी छोरी उंदूर जोड़ावाड़ो आचो मळणो, गावडोर कुबाज रेवणो, खेतवाड़ी आचो रेवणो, अन ए वर्षाकालमेर माई पाड़ी पंटल मजार वेताणीन ए गोरूर जीवनेर माई अच्छो जरूर केताणी सेवा भाई आपणेन केवो तो, ओ हिसाबेती आज आंग चालरेचा गोर जीवनेर माई आज ई वेशधारणा न भूलनो। आज विचार कांगणो मोटी मोटी लकणी लगे लाग, आज वेशधारणा, भाषा, संस्कृति केवड़ी को चली जाय लाग। एर वासु ई आपणेर जकणो संस्कृति छ, ये आपणेर वेशधारणा छ, आपण जो कपडा पेराचा, आपण जो वाते कराचा, ई कनुमरुगु वेजारीच। काबट्टी ई न वेणु, आंग चालन ये चिचारुन मालम वेणु, एर वासु हम गोर समाज पाटो पड़रेचा। आज आरमूरेर माई जिल्लान अधिगमिंची आज हम इक्केर बळेती आज जिल्ला सारी फरताणीन गोळा करन जम्मी सारू हम वेला कररे, ये जमीर माई आज तीज करताणीन आज हम घनंगा निमज्जन कार्यक्रम आज करलेरेचा। अन ई आंग संस्कृति हमार चिचारुन मालम वेणु कताणी प्रति कार्यक्रम क्षुण्णंगा ई हनु जरगणो केताणी उन ढाईरेन दिकालताणीन आंग चालन हमार जे जकणो नाना चिचार एदगरेच, ये हमार संस्कृति न भूलनो केन केताणीन हम ये तरीकाती आज आंग जारेचा, उस सांप्रदाय, उस परंपरा हमार चिचार भी करिये केन केताणी हम आशिंचरेचा। जय सेवालाल, जय भवानी।